साला होई मिलल बा फ्लिपकार्ट से एकरा से पार्सल होला जाती एकरा में चोटी भर के टूटहा आ जाती कोनो चुतिया बनावे आज देखी ह रुक जा आ जाती नो एकरा में ढेर आल जाल गोबर कुल भर के सरल है आ कम के ए हो तारा अगर फ्लिपकार्ट आइल बा तब खुशे ना होई कही कि अरे साला कुछ कहबे ना कहीं अगर फ्लिपकार्ट से आ गेल तो बहुत खुश हुई। चलो नी चोटी एकरा में ढुकावे है गोबर है माँ डाल देता ही अब ले जाता ही ओहनी कि देखत ही कौन है बुरबक आज बनता बड़ी गंदा बा ये दादा को हम ना ई तारा घर न एगो ऐ संडो गंजी एल संडो गंजी तो बहुत खुश होई। कोई बाजी नर चाहे मादा भैंसो बाई सने माँ कौन को हरावत रे? अरे तन देखा सब हरिया कौन आइल बरे? देखा सता? कोई बाजी अरे फिलिप्स का से अथुइल बा पार्सल ले काछा गंजी के अरे कोई बा अरे एरा फिलिप्स का से आइल बा पार्सल होइल पार्सल का हो? अरे ई रउराइल बा का छी ह? एकर में काछा और चटी हां तब तो आ गंजी तो द पैसा लागी कर रुपया पैसा नहीं के मदद कर जा भाग हम पैसा निकल जा अरे साहब तो लेबू ना कर अरे ले द गाड़ी बंद कर जल्दी रे हट पैसा वो ना देला चला नहीं आज हम अपना माल के दे गिफ्ट फ्री में मिल गई खूब खुश हुई यार खूब खुश हुई यार रुको फोन लगाई वो 9 और कहा रे और इस साला भूला तरीका रे 9 7 9 8 4 1 22 3 हेलो बोली अरे उठा ले साला हम कहाँ बारू? अरे काहे साए बोलता है अरे भाव संघारा है अगल बगल के बा भैया बा सुनो ना काको तारा का जो गिफ्ट किले बानी गिफ्ट अरे हमर जानू अरे हमर सोना अरे हमर जानू सोना अरे हमर जानू अरे कौन गिफ्ट खरीद ले भाई बोली सुनो ना कहाँ पे मिलब तारा के देवे के भाई? अरे हम तो अभी बिजी में भाई जी बिजी बाबू हाँ अच्छा तो रुक जा कब टाइम निकाला बड़का चक्कर फिर तो हाथ अरे तो वो बोड़े को बात अरे बोड़े को बात तो हम जल्दी हम टाइम से फुर्सत में आ जाइए ठीक बा जल्दी मिला हमारा ले कहाँ? बताओ या होता है अरे हम तो अभी घरे ही भाई घरे तारा घर या होता है? अरे बाप रे तार जान ले लियो सम भाई हम अरे वो पीछे रह जा तू आके जो दलानी में ये दादा कंटेम मरियो सन दलानी में दे दे तो ठीक बा केतर जाई हम आवत नहीं ठीक बा रखत नहीं आ का ले भाई अरे ओही में देख लिया खोल के हमको देख ले बनी कहा ओई बाबू ओही में आवत नहीं दे ठीक बा यार आज हम ता बाल से मिलाम आखिया खूब लड़ाई अब हम ता प्यार करम बर अकवारी के तुम झाड़ ली पूरा बढ़िया ले आज तो मिलो चलो ठीक बा ठीक चलो अब तो चलम कसम कौन लागता केने बाबू हो देखा तारा काटे गिफ्ट लाइल बानी देखी देखा ना खोला ला तू ये देख ला हाँ देख ला क्या होती अरे नती भाई ये लाइल हवा तब तो ठग न देले बा मधी मर